अस्सलाम वालेकुम याली मदद मां सिंगर हीर मारवी जीअं त असांजो नओं हिकिड़ो ड्रामो अची रहियो आहे वाह हिमदू तुंहिंजी ले के टीवी ते ॾिसण न विसारींदा। काफ़ी सारा ड्रामा मां कया आहिनि पर माशाअल्लाह हिन में तमामु बहितरीनु ऐं तमामु सुठो कमु आहे। उमेद कयां थी त तव्हांखे बि सुठो लॻंदो। साईं मुंहिंजो नालो मोहम्मद शाबान कलवड़ मीरपुर मां थियलो। हिन वक़्तु जेको मां किरदारु कयां थो पुलिस जो जाड़ो जमादार, ॿियनि किरदारनि खां हटी करे असांजी इहा ई कोशिशि आहे त अवाम जी चहिरनि ते मुर्क आणूं। इनशाला तव्हांखे पसंदि ईंदो। के टीवी ते अची रहिया आहियूं, असांजा खोड़ प्रोग्राम ईंदा ऐं ईंदा रहंदा। इनशाला तव्हां सां हर प्रोग्राम में गॾु हूंदासीं, इंजॉय कंदासीं। थैंक्स, बंडल ऑफ थैंक्स, सैकड़ो ऑफ थैंक्स। अस्सलाम वालेकुम नाज़रीन जी, मां आहियां मुंहिंजो पंहिंजो काज़ी अब्दुल सत्तार। तव्हां ॾिठो हूंदो काफ़ी मूंखे ॿियनि ड्रामनि में, सिंध टीवी जे ड्रामनि में मूंखे ॾिठो हूंदो, केटीएन जे ड्रामनि में ॾिठो हूंदो। मुख़्तलिफ़ कैरेक्टर कया आहिनि, मुख़्तलिफ़ किरदार कया आहिनि। ऐं हीउ जेको के टीवी जो जेको हीउ ड्रामो आहे इहो थोरो हटियल आहे। ऐं जेको मुंहिंजो हिन में जेको कैरेक्टर आहे, सिंध टीवी में मूं फ़क़ीर जो कैरेक्टर कयो हो, उहो हिकिड़ो सीरियस कैरेक्टर हुयो। ऐं हीउ जेको आहे उनखां हटी करे हिकु नवाण आहे हिन कैरेक्टर में ऐं तमामु ज़बरदस्त कैरेक्टर आहे जेको मां त सम्झां थो जेको मुंहिंजी पंहिंजी दिलि खे लॻो आहे। ऐं मां पंहिंजी दिलो जान सां ऐं हिनखे परफॉर्मेंस कयां थो पियो। ऐं ॾिसंदड़ जेके मुंहिंजा आहिनि, जेके मुंहिंजा ॾिसंदड़ दोस्त आहिनि, उहे इनशाला मूंखे हिन नए रोल में ऐं नई कैटेगरी में ॾिसंदा त तव्हांखे पसंदि बि ईंदुसि इनशाला। ऐं बहितरीनु हिकिड़ी स्टोरी आहे जेकी मोहतरम जनाब बरकत अली शर साहब लिखी आहे। ऐं मुख़्तलिफ़ कैरेक्टर आहिनि हिन में। वाह हिमदू तुंहिंजी लाइ असांजी हिंदी सीरियल जो नालो आहे, जेको अनक़रीब अवां ॾिसंदव के टीवी ते। मुख़्तलिफ़ कैरेक्टर आहिनि असांजा बहितरीनु में सीनियर आर्टिस्ट कमु करनि था पिया। इन में जेके डायरेक्टर आहिनि असांजे पंहिंजे हिनतर जा, डिस्ट्रिक्ट घोटकी जा बहितरीनु डायरेक्टर आहिनि, जंहिं खोड़ सारियूं फिल्मूं बि ॾिनियूं आहिनि, टेलीफिल्मूं बि ॾिनियूं आहिनि ऐं जेको आहे ड्रामा बि ॾिना आहिनि। सिंध टीवी ते बि कमु कयो आहे, ऐं मेहरान ते बि कयो आहे, केटीएन ते बि कयो आहे। मतिलबु सीनियर असांजो डायरेक्टर आहिनि। ऐं महिनत कश जफ़ाकशी वारा जेके आहिनि असांजे डायरेक्टर आहिनि ऐं प्यार वारा ऐं प्यार सां सम्झाईंदा आहिनि कैरेक्टर हलिया असां। ऐं पूरी जेका असांजी टीम आहे ऐं ज़बरदस्त नमूने सां ऐं प्यार मुहबत ऐं ख़ुलूस सां रहूं था पिया। ज़बरदस्त तव्हां दोस्तनि जो महिरबानी इंतज़ारु कयो, पर अनक़रीब अवां ॾिसंदो असांखे नए रूप में, नए जेका कैरेक्टर में। वॾी महिरबानी तव्हां।